रामशेखर धाल कि नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नां जाः। वय्कःया छगू उपन्यास व तःगू मछि चाहिँ बाखं सफू पिहां वःगु दु। थौं वय्कःया स्वतिपाँय् नांगु बाखं सफुतिइ च्वंगु प्याखनय् च्वंम्ह मिसा नांगु बाखं ब्वनेत्यना। थ्व बाखनय् उबलय् मिसात प्याखं म्वः जुइगु धइगु गुलि ग्यानापु धइगु च्वयातःगु दु। आः न्यनादिसँ रामशेखरया बाखं प्याखनय् च्वंम्ह मिसा। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। प्याखनय् च्वंम्ह मिसा। बजारय् लिसे वइच्वनाः स्वदालय् थ्यनीथें च्वंबलय् जिगु नां कयाः सःतू थें च्वन। चाकः माकः जःखः स्वयाः सुं सःती ख्वाः वःपिं मखना। मनया आशंका जक खः धकाः पलाः च्वजुक च्वय्काः हाकनं सःतल। पसः पतिं मिखा ब्वयाः सुं मखना। अले छेँय् छेँय् थस्वयाः 15 कति पाःगु छेँय् झ्यालय् छम्ह मिसा न्हिलाच्वन। म्हस्यू थें गनं खना थें च्वन, तर थ्व हे खः धकाः क्वःछिनाः धाये मफु। जिल्ल जुयाः वइत स्वयाच्वना, वं नं न्हिला न्हिला जितः हे स्वयाच्वन। अले छ्यं संकाः हे नं वा धाल। थ्व सु जुइ धकाः मनय् खँ ल्हाकलाकं वने थें मवने थें जिगु तुति ततमत क्यन। झ्वास्स लुमन। व पाखे पलाः नं न्ह्यात, अले झ्यालय् थस्वयाः न्हिला तयाः, "ए गंगा ला, झासँ, तले झासँ।" गंगाया जितिं जि लुखां दुहां वनाः स्वानय् तिसिं गया। वासेक न्हिलाः क्वथापिन्सं झ्वातां दनाः वं काचाकाचां चकति लासा चकंकल, अले धाल, "झासँ, दुहां झासँ।" लाकां तुयाः दुहां वनाः बुलुं फ्यतुना, अले नवानाः म्हसीके थाकुल का, थन धकाः नं मस्यू। गंगा मुसुक न्हिल। भगिबा थें च्वंगु ख्वाः क्वछुकाः अंगः लिक्क झ्वातां दन। भतिचा जायेवं लय्ताः पहलं उसिं न्ह्यःनेसं फ्यतू वल। न्यासिचाचां म्ह फु मफु नं न्यन। जिं नं वइके अथे हे न्यना। वं न्हिथन वइत बिया हसांनिसें नाप मलाःगु। जि भ्वंतिसे खनेदुगु कारण नं न्यन। स्कुलय् मास्टर जुया वइगु धकाः नं लिसः बिया। निदँ स्वदँ भ्वंतय् च्वनेमालीगु खँ नं कना। न्हापा नापलाना जुइगु व्यवहारया खँल्हाबल्हा फुनालि व सुम्क च्वन, जि नं सुम्क च्वना। क्वथा नं नमवासे जिमित स्वयाच्वन। अले व वाथाक दन, क्वथां पिहां वन, स्वान सः वय्काः च्वतय् थाहां नं वन। क्वथाय् जि याकः जुल। उथाय् गंगाया छगू निगू खँ लुमन्ति माः हनीगु कर हे लया जुल। 5 मिनेट ति वन, गंगा क्वहां मवः, उसि दयावल। अले लाइटर पिकयाः चुरोट च्याका। दनाः अंगलय् यख्खायातःगु तस्बिर छसिंनिसें स्वया हया। स्त्री बाकस द्यःने व्यवस्थां ब्वयातःगु निगू स्वंगू सफुलिइ नं जिगु मिखा वन। नेपाल भाषायागु हे म्ये सफू लात, लुँगु ब्वंपु स्वयाः कबिं ब्वना यंकूथाय् लुलुलु वना, अले स्वान सलं ग्यात। सफू अन हे तयाः गन जिं कयागु खः। अथे हे फ्यतुनाः गंगां त्वःता वंबलय् गथे फ्यतुनाच्वनागु खः। गंगा क्वथाय् दुहां वल, ल्हातिं अन्ति व खेँय् दुगु रिकापि ज्वनाः दराज चाय्कल, हिस्सा दुगु ख्वल्चा छगः नं लिकाल। अले रिकापिगु ख्वल्चा जिगु न्ह्यःने ब्वयाः अन्ति क्वछुकल। ग्वसालय् लाःगु मिखा जि लिचिले मफुत। कथुइ नं ई बुयावल। अय्सां ल्हाः न्ह्यःने वने मछाः, जिगु मछाःपः खनाः गंगां साहस बिल। अले जिं अय्लाः ख्वाः स्यंकु स्यंकुं घुतिना, खेँया माकुगु सवाः नं कया। मयः धाय्कं अन्ति हानं क्वछुकल, व नं क्वफाना। ग्वसाः तःजि मजूसां वइगु दुनुगलं याःगु स्वागत लय्ताः बिचाः नं अप्वः प्वाः जाल। वं क्यंगु मतिनां वइगु यइपुगु व न्ह्याइपुगु चःपहलं वाः चाय्के न्ह्याइपुकाबिल। न्ह्यःनेसं तयाब्यूगु यचुगु कदवा ल्ह्वनाः ल्हाः सिलाः म्हुतु च्वलाः रुमालं हुतुमतु हुयाः अले धया, "मेपिं जान।" जिं पूवंक धाये मफुत, रिकापि ख्वल्चा मुनाः ध्याकुंचाय् चीके धुंकाः ल्हाः सिलाः परिचितं ल्हाः हुं गंगां धाल। वय्कः वीरगञ्जय् झाःम्ह ल्याय्म्ह जानि। माजु थःछेँ श्राद्ध धकाः म्हिगः हे झाःगु, बाजु जक पसलय् ज्यनाः भपित तिनि झाइ। जिं छ्यं लुकु लुकु संकाः वं ल्हातिइ च्वंगु छुरु मिलायेत तिसिं थःगु थासय् तुं फ्यतुत। थः मस्वसे क्वःछिनाः त्वालां च्वन। जि वइगु यचुगु, पिचुगु, हाकुगु छ्यं स्वयाच्वना, वं हे थस्वयाः न्यन, "झी प्रभा तारापिं बियाछ्वत ला कि दनि?" जिं लालालुलु धाल, छु धाये छु धाये जुयाः खँ लुमनाः वय्वं तिनि धया, "प्रभा ला थःथम्हं पय्नं वन, तारा जक विराटनगरय् बियाछ्वत थें।" गंगा फिसिक न्हिल, न्हिला न्हिला तुं धाल, "प्रभाचिया खँ लुमं लुमं न्हिले मास्ति वःनि। गय् जक न्यासि व भ्वासि ल्वाकःज्याःम्ह मिसा व। ल्यासे जुयाः नं अथे थथे धकाः मस्यूगु ताजुब।" येँ राष्ट्रिय नाचघरय् प्याखं क्यं वनीबलय् रिबन छपु न्याना मेबल धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल का, सकसियां फ्वाँय् फ्वाँय् स्वका। ल्यासेम्ह ख्वल धकाः यम्हतय्सं नापं गिजय् याका। अथे भनं ला जिमिसं माय्क खला। जिं खः नं मधया, मखु नं मधया, छ्यं संकाः जक पार याना। वं हे न्यन, "आः नं न्हापाया थें संस्था चले जूनि ला?" "ग्व, न्हापा थें सुनां ध्यान मतल।" जिं ख्वाः स्यंकाः म्हाइपुसलं धया, "ख्वपय् प्याखं बांलाकपिं छिपिं हे खः, आः गुम्हं गन गुम्हं गन लात। जि नं जागिरपाखे वने धुन।" ध्रुव दाइ, विष्णुलाल नं थःथःगु तन्ताय् लिमलाका जुल। थौंकन्हय् निम्ह स्वम्ह बिचय् रीपिं मिसा मस्त हयाः गोविन्द, देवदासपिं सनाच्वंगु दया दनि। उखुन्हु विराटनगरय् नं वनावल थें। झीथाय् अथे हे खः, चर्चा निन्द्रा अप्वः। ल्यासेपिं मिस्त प्याखनय् च्वनेत थाय् थाकु। गंगा थःगु पहलं हाला हल। प्याखनय् च्वंपिं मिस्तय्त जुल धायेवं वेश्या स्वयाः नं भाः मदय्क धाइगु। अले जितः नं म्हो धाल ला? अय्सां मिकुं घुतुनाच्वना। वइगु खँपुइ जिगु मन नं क्वथिया वन। जिं आखः निगः जूसां पिज्वय्के ला धकाः गंगा सुम्क च्वन। जि धाःसा म्हुतु मलुना, व हे खिउँ ख्वालं धाल। अरे, अबलय् जितः धाःगु ला मसीतले तनी मखु। पलख सुम्क च्वनाः प्वालप्वाल थीक लुसि पुत्तु पुइकाः स्वस्वं हानं धाल। बसन्तया म्ये हालाः छि व जि ज्यापु ज्यापुनि जुयाः प्याखं हुल खला। बांलाःगुलिं झीथाय् निथाय् नं मयाः खला झीगु प्याखं ल्हुइकूगु। छिके नं याद दइतिनि। छु कलेजय् निकः ल्हुइकल, प्रजातन्त्र दिवस नं ल्हुयाः चीनयापिं सांस्कृतिक प्रतिनिधि धाल ला मण्डल धाल। अबलय् नं ज्यापु ज्यापुनि क्यना छ्वत। ज्यापुनि जुयाः प्याखं ल्हूसांनिसें जिगु नां हे ज्यापुनिचा जुयावन। छितः ला खंके हे मज्यू, जःलाखःला हात नाता ज्वलिं ज्वःपिन्सं हिस याइगु। ज्यापु भाजु झाल, तले झासँ धकाः मधाइ ला गज्याःम्ह ज्यापुनि। छाय् ल्वापु जुल ला? अथे ल्वाये ज्यू ला? सःतः नं मवः ला? मखुसा पार कयाः ब्यु धा। जिं गुलि ल्वायेगु? जिमि ततां नापं ख्याःथें निथें यानाः धाल, गंगाचा ला आः आनन्दचिके वंसां जिल। प्याखनय् ज्यापु ज्यापुनि जुइ हे धुंकल, आः धात्थें खय्काः आनन्दया कलाः श्रीमती गंगादेवी जुयाः छ्व। तता नापं नं मारसि ल्वाना। गंगा लज्या चाल, ह्याउँ ख्वालंत मुसुं न्हिलाः क्वछुत अजः द्यः थें। वइगु खँ वइथाय् मछिंका हःगुलिं पर्सि च्वतय् कुतिकुति सना हल। जितः नं गंगाया खँ गय् थें गय् थें च्वनावल। अले गजिपु नःम्ह थें त्वलय् जुयाः गंगां म्हुतु मसंकु सुंक च्वन। परिचय नाटकय् च्वनेत नं छिकपिन्सं जितः सःतल खला, तर जि मवया। दाइयात धाय्कल, आः छकः न्ह्याथे यानासां हुँ धकाः दाइनं न्वात। जितः प्याखनय् च्वने मयःगु नं मखु, लोकं धाइगु खनाः जक ग्याः। दाइनं प्याखं धाल कि ज्यान पाइम्ह जुयाः जक ला खः, नत्रसा अथे प्याखनय् च्वन धकाः म्हगसय् नं म्हंके म्वाः। अय्नं नापं बाःपिनि मिखा कुनं स्वये मयः। दाजुया न्ह्यःने छुं लगय् मजुयाः जक मिखा तिसिनाच्वन। नाटकय् मेलां शंकर नापं प्रेम यानाः लिपा निम्हय्सियां ब्याहा जुइगु खला। मेला जुइगु जितः तसकं हे मछिन। जिं मेला जुइ म्हाः नं धया खला। सकस्यां प्याखनय् खँय् नं ल्याः तये ज्यू ला धकाः अनेक कथं खँ हयाः ह्यय्कल। आखिरय् जिं मेला जुइमाः हे माल। उखुन्हु जिं धाइ ल्हाइया भ्याः च्यूताः मकासे अभिनय याना। उकिं नं लुँया तकमा व पुरस्कार वल। गंगां थुथाय् ला म्हुतुप्वाः ती धइगु जि मति, तर व सुम्क मच्वं खँ स्वानाः तुं यन। प्याखनं गुलि नां जाय्कल खः, उलि हे नामय् हाकः नं किकल। मेपिन्सं धाःगु ला छखे ति, जिमि निनिं म्ह्याय् नं धाल का, ल्यासे जुयाः नं प्याखं ल्हुया जुइत लज्या नं मचाः ला? जितः तं पिहां वल, अले धया, छुया लज्या? सुयां खुयाः ह्यय्का मनिया, रन्डी वेश्या मजुया? प्याखनय् अथे ब्याहा ज्यू ला? वं धाल। उकिं नं लिसः बिया। प्याखनय् मां जुइवं हे मांया काय् म्ह्याय् जूपिं, व हे मां जूम्हय्सिया काय् म्ह्याय्पिं सन्तान जुइ ला? प्याखनय् मां जूम्हय्सित काय् म्ह्याय्पिन्सं न्ह्याबलें मां हे धायेमाली ला? प्याखनय् बुरी जूम्ह बुरी हे, खुँ जूम्ह खुँ हे, वेश्या जूम्ह वेश्या हे, पुरिं जूम्ह पुरिं हे, ज्यानमारा जूम्ह ज्यानमारा हे प्याखनं पिने नं जुइ ला? अथे ला जुइ मखु, निनि म्ह्याय्नं लिसः बिल। अथे जुइ मखुसा, अले जिं धया, प्याखनय् ब्याहा यायेवं हे जिगु ब्याहा सिधइ ला? प्याखनं पिने नं जिं प्याखंया भाःतया कलाः हे जुयाच्वनी ला? प्याखंया भाःतयात हे जिं थःम्ह भाःत धकाः नाले माली ला? अथेसां प्याखनय् धायेवं यःथें मत्यःगु मत्यःगु यायेगु बां हे मलाः का। निनि म्ह्याय्नं लज्जा मचासे धाल। जि नं जागय् जुया, छथें सःस्यूपिं मिस्तय्सं हे आमथे धाल धाःसा मस्यूपिन्सं प्याखनय् च्वंपिं मिस्तय्त थुकलं बीत छाय् लिचिली? झीगु संस्कृति कला बामय् कानाः वाथवाथ कन, छाय् मकनी? अझ छन्हु सिना तक नं वनीतिनि थथे जुल धाःसा। छं आइए ब्वनाः फय् याये ला? प्यं संकाः कलेज वनेत व सभा उत्सवय् खुसपु वय्काः ब्वयेत जक जिल का आम ला। नारी न्ह्यज्यू धकाः कविता च्वयां छु याये, म्ह्याय्मचा मिसामचाया च्वखं बाखं च्वया जुयां छु याये, आमथे ग्याग्यां लिचिल धाःसा। जिमिसं प्याखनय् ब्याहा याना जूगु जक खंके फत, तर छथें ज्याःपिं मिखा छुनाः नं मखंसे च्वंपिन्त खंकेगु कुतः यानागु मखं। गंगा झासु फिथें छकः दित हानं धाल, थथे धाये सःगु नं छिकपिनि हे संगतं यानाः खः। प्याखनय् च्वंपिं मिस्तय्त खँ ल्हायेगुलिं इमिसं नये फइ मखु। न्हय्गू क्लास ला अबलय् जि नं ब्वना तइम्ह खः। आखः त्वःतःगु आः धकाः नुगः मछिंसे च्वनावल। गंगा अझ नं सुम्क मच्वन। बुंगलय् लः बुया वःथें वइ मनय् खँ बुया वयाच्वन। तर बाःयात सुनां जक छु छु धयाहल थें छेँय् वयाः जागाः धाल, वेश्या, कुल कलंकिनी, जिगु न्हाय् भुइकाबिल छं। याये त्यःगु जक कर्म याःगु ला प्याखनय् ब्याहा यात। सुयां दुगु ला? न्यने खुने त्यःगु ला? थ्व चन्नाल लिंयात वया प्याखंया भाःत तिका छ्वयेगु। ब्वा जक छ्वःगु मखु, मां, निनि, पाजु नाप जानाः ल्वाः वल, हाः वल। खः खः, प्याखंया भाःतयाथाय् छ्वयेगु धकाः नं लाक्व पाक्व धाल। जिं सह याना सह याये मफुत, अले च्वाक्क म्हुतुं पिजुल। अय्सा छिमि मयःसा प्याखंया भाःतयाथाय् वने। जिमि बाःनं छकलं हे हय्कावल, धुं चुलय् चितः त्वपुइ थें। निथ्व भ्वा भ्वा लाकमं नं प्यंकल। सँ ज्वनाः स्वानय् च्वय् ब्वस्वाये हल, का हुँ वेश्या, छ वया आनन्द चिकय् हुँ। छन्त वय्‌थाय् मछ्वसें त्वःती मखु धकाः नं स्वानय् क्वफुना हल। छ्यं स्यात, म्ह स्यात, ल्हाः मर्के जुल, नुगः तजि थें च्वन, अले ह्वाँय् ह्वाँय् ख्वया। तर सुनानं जिगु लागि नुगः मनाय्‌कू। तता छम्हं यायाथें याकाः स्वयाच्वन। यःमां धकाः ख्वयाः मां नं ध्वखनी प्वसुनी आम्हथें जुइ छ दंकिनीयात धकाः लिसः बिल। यःबा धकाः ख्वये छिंगु हे मखुत। यःदाइ यःतता धाये धाःसां न्हापांनिसें धया मच्वनागु जूलिं धाये मछाः। उथाय् जिगु नुगः कुचा कुचा हे दन, सरासर हे छिथाय् वयेगु मतिइ वल। तर वये मफु। जिमि दाइ येँ नं थ्यंका वयाले तिनि सकसियां म्हुतुइ धौ फित। गंगय् ख्वाः खिउँया वन। जितः नं नुगः मछिंसे च्वनावल। गंगय् ख्वाः स्वयाः जिगु मनय् करुणा नं बुयावल। गंगां हे नाइगु सलं धाल, मनूतय्‌त छगू हे खँय् आपाः क्वात्तु क्वात्ताय्‌वं गुगु खँ थःत धाय्‌काः ल्हाय्‌का च्वनेमाल, व हे याये मास्ति वये खनी। ह्यामि जुयाः जकं जुइगु ला, अथवा अथे हे जुइगु, अथवा थःत धाय्‌का च्वनेगु बदला काये धकाः अथे जूगु ला? जितः नं अथे हे वन, प्याखं भाःतय् तिका छ्वये धाःगुलिं अथें धा, थथें धा, थपाय्‌सकं धासेंलि धकाः मतिइ वनाः जिं चिके हे वयेगु निश्चय याना। लज्यां गंगय् ख्वाः ह्याउँया वल, जिं वइ ख्वाः स्वये हे मछाल। मन अथें भाराभारा म्हिन। हानं गंगां हे धाल, जिं ख्यालं धयागु मखु, उसांनिसें जिं छितः लुमंकेगु, न्हापा न्हापा लुमंके नं मसः, लुमना नं मवः। वये वःसां अज्याःगु मतिइ गबलें मवः। जितः विश्वास नं दु, छिं जितः नाला काइ धयागु। छाय्‌धाःसा जिगु बानीचानी ब्याक्कं छिं मस्यूगु मखु। उकिं जिके दुगु दुःख कने, त्वपुया तइगु खँ नं उलि धकाः जिं छितः नापलायेगु कुतः तसकं याना। याकःचा छितः नाप नं लाः, अय्‌सां थ्व म्हुतुं तछ्याये मफु। लिपतय् मनय् वन, जि चिके वं हे वंसां छिगु बदनाम जुइगु मखु, संस्थायात नं बांमलाइगु खना। छाय्‌धाःसा प्याखनय् च्वंपिनि थथे थःथः मसीक ब्याहा याइबलय् संस्थाय् छम्ह हे मेपिं मिस्त वइ मखु। सुनानं छ्वया नं हइ मखु। अले झीथाय् नृत्यकला, नाट्यकला गबलें थाहां नं वये फइ मखु। उकिं छिगु विषयलय् मयः मयः खँ च्वफुना छ्वया। वइगु खँ जिं न्यनातुं च्वना, वं धयातुं यन। उबलय् जितः छ प्याखं ल्हुइगु बांलाः, छन्त जि ल्वःवन, जिं दुनेंनिसें छन्त प्रेम याना धकाः स्वम्ह मनूतय्‌सं पौ छ्वयाहः। छम्ह ध्यबा दुम्हय्‌सिया सन्तान हे खः, छम्ह फुसुलु गुण्डा, छम्ह ला झी हे संस्थाय् मुख्य जुयाः ज्या सनाच्वंम्ह हे खः। नां कयाः उमिगु बेइज्जत छाय् याये खला, तर जिं स्वम्हपाखें ध्यान मबिया, छाय्‌धाःसा पौ छ्वयाः प्रेम यायेत स्वइपिं मिजंतय्‌गु जिं छुं हे भाः मखना। इपिं नाप ह्वनाः सुख सी फइ मखु धइगु जिं स्यू। हानं जि छेँय् नं मसीक सुइके वनेगु बिचाः नं मदु, छाय्‌धाःसा प्याखनय् च्वनाः मांबौया न्हाय्‌पं हीके धुन। आः पय्‌नं वनाः नं छाय् न्हाय् त्वःतलेगु धकाः। प्याखनय् च्वनाः थःत नं माक्व धाय्‌के धुन, मेलय् वनाः नं छाय् धाय्‌केगु धइथें च्वन। उकिं जि गनं मवना, सुं नाप ख्याःथता यानाः नं मजुया, हाः नं मजुया। म्वाय्‌कं नं अस्त पिहां मवना, मांपिन्सं नं न्हापा थें हेला यायेगु त्वःताहल, माया दया यानाहल। जि नं अमिगु आज्ञा छगू हे सितिं मवंका, धाधाथें जक यानाच्वना। दाजुयात ब्याहा यात, तता बियाछ्वत, तर जिगु पीर मांबौया छेँनं चिला मवं। जितः सुनानं धाः नं मवः। जि गनं मजू, जि स्वये प्याखनय् ब्याहा याये धुंकूम्ह धकाः नं धाः मवःगु जुइ। नत्रसा जिके नं रूप दु, सीप दु, जाःगु बैस दु। धायेमाल धाःसा जिमि त्वालय् सुनां जितः ध्वये फइ मखु। गंगां खँ दीवं जिगु मनया खँ ल्हात। धात्थें गंगा तसकं बांलाः मिसा खः। न्हिलाच्वंम्ह भगवती थें ज्याःगु ख्वाः, उलि हे ल्वःगु म्ह नं। मिखा नं चटके च्वं। जापानी जुयाः प्याखं हःबलय् वइगु मिखां व नाटक मेलाय् अभिनयनं सु ल्याय्म्हयात मोहित मयाः जुइ। जितः सुनानं धाः मवल धकाः दुःख मदु। जिगु ध्यान हे च्वबुक मिसा तालं हानं गंगां नवाना हल। जितः ला न्ह्याबलें थःछेँय् च्वनाच्वने दुसां सुख ताः। मांबौया सेवा यानाच्वनेगुलिइ आनन्द खना। तर मांबौया छ्यलय् पर्वत जुयाच्वनेगु नं मछिंगु जुल। बैगः दुगु लयु थें लइकाच्वनेगु नं सह याये मफइगु जुल। बल्ल थ्व छेँनं धाः वल, जिमि बाःया बी मखनी भन धन्दा, बांलाक खँ बुझे मयासें खँ फल। मिजं खनेवं जिं नं राजी याना, छाय्‌धाःसा ज्वलिं ज्वः, जितः मल्वः नं मजू। मांबौया खिति तुइक थें याउँक बियाहल। जि धाःसा चिन्ताया मुरिका मुरि कुज्वना वया। मनय् धन्दा प्याखनय् च्वंगु सी मयः धकाः पितिना हइ। उकिं जिं द्यः जक म्हयाच्वनेगु। छाय्‌धाःसा ख्वपय्‌तय् नाना रंगया खँ दु धाःसा भ्वमितय्‌के झन गुलि दइगु जुइ। उकिं जितः शान्ति मदु, नयेगु नये मन मदु, चान्हय् न्ह्यः मदु। बिहा हयाः कंस खुन्हु हे वय्‌कलं थ्व हे क्वथाय् न्यन, छ प्याखनय् च्वने धुंकूम्ह धाःगु खः ला? जिगु म्ह छकलं हे ख्वाउँसे च्वनावल। आः जुलं जि सित, गनां जुइ मखुत धकाः म्ह खानावल, सुम्के च्वना। छाय् न्वमवंगु खः? वय्‌कलं न्यन। जि ग्वाराचिनाः धया, मखु, जि प्याखनय् मच्वना। खः, जिं स्यू, ह्यय्‌काः खँ ल्हायेत लज्जा चाये म्वाः ला? ओहो, जिगु प्राण जि नाप हे मदु थें च्वन। दुज्वः पिजुल, चःति वल, नवायेगु शक्ति हे मन्त। का, प्याखं छकः हु, वय्‌कलं धयादिल। ल्हुइ मसः, सत्य सत्य मसः। जिं ज्यानय् ज्यान हयाः धया। थौं छंगु प्याखं मस्वसें त्वःते मखु। वय्‌कलं धाल, दराजं हार्मोनियम पिकल, जि बामय् कात। प्याखं ल्हुइ धाःसां प्याखनय् च्वंम्ह हे खः धकाः पितिना हइ धकाः धन्दा। मल्हुइ धाःसां धइ खँ मन्यंम्ह धकाः प्यंका छ्वइ धकाः नं ग्याः। यःम्हं माया मदु ला धकाः म्ये हाल। हुक्की हु धकाः नं कर यात। अले मतिइ वल, म्वाय्‌से कि सित कि म्वात। म्ये हाःगु तालय् जिं नं बांलाक प्याखं हुला बिया। म्ये दीवं प्याखं नं दियाः मन धुकुधुकु मिन। वय्‌कःयात स्वये मछाल। हंगःपाखे स्वयाः छु जुइ छु जुइ धकाः ग्यानाच्वन। वय्‌कलं अबलय् तक छुं नं धयामदी। जि सातपातय् वन। अले मन चिनाः धया, क्षमा यानादिसँ, जिगु जीवनय् तःधंगु भूल यायाः प्याखनय् च्वनागु खः, छितः ल्वःम्ह जि मखु। छु खँ ल्हानागु आम? वय्‌कलं न्हिलाः धाल, छं छतिं नं भूल मयाः, झन भिंगु ज्या सय्‌का दल का, छथें ज्याःम्ह कलाकार मिसा लानाः जि धन्य भाःत तिना। जिगु मन ह्वासक्क थाहां वल, म्हय् नं बःपियां वल। न्हिलाः वय्‌कःपाखे स्वया, वय्‌कः नं न्हिलाः च्वनादिल। जि हर्षं भाःपिनाः भाःपिं हुंकत काचाक्क वय्‌कःया मुलय् भ्वसुनाः सिचुक्क सासः ल्हाना। छ थुलि ग्यनी धकाः मताया धाधां वय्‌कलं जिगु छ्यनय् सँ पितु बिल। जिगु मिखाय् लय्‌ताः ख्वबिं जाल। भ्वसुनागु उजुं सुं मदना। जितः तःधंगु हे सुख वयाच्वन। प्याखनय् च्वनेगु गर्व छसंनिसें थज्वया वल, छाय्‌धाःसा थःम्ह भाःतया प्याखनय् च्वंगु यः धाःसा मेपिनिगु छु धन्दा। गंगां खँ दित, क्वछुम्ह थथे मस्वः। जि वातां वयात स्वयाच्वना। तरकारी न्यायेमानिगु लुमन, अले वाथक दनाः, छ भाग्यमानी हे खः गंगा, का, आः जि वने, लिबात। झायेगु ला? हस्, बराबर झासँ रे, वं न्हिलाः धाल। वय्‌कलं कन्हय् कंसय् झाइ छु, नापलानादिसँ रे, वय्‌कः भोटया संगीतकार खः। अवश्य वये। लाकां न्ह्यानाः क्वहां वयेत्यनाबलय् गंगां हाल, छगू खँ न्यने धइगु ल्वः हे मन का। छु खँ? जिं न्यना। आनन्द दाइया ब्याहा सिधल धकाः न्यने धइगु। जि न्हिला। का, वने नि धाधां क्वहां वया। बाखं क्वचाल। बाखं क्वचाय्‌क न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।